तो भाई लोग इन्फिनिक्स लॉन्च करे वाला बा इंडिया में अपन दू गो फोन, इन्फिनिक्स जीरो टर्बो 2023, साथ ही में इन्फिनिक्स जीरो 5G 2023। ये दू गो फोन हमनी के इंडिया में इन्फिनिक्स के तरफ से देखे के मिले। अगर प्राइस के बात कल जाए तो 20,000 एक दाम रही टर्बो वाला के, और टर्बो वाला के ही हम बात करे वाला बानी। अगला वीडियो में हमने ये जानल जाई खाली जीरो के बारे में। देख लो भाई लोग, फोन तो हमारा बेहद ही अच्छा लगल, प्राइस के हिसाब से ठीक ठाक ही कहल जाई। ऑफर वगैरह लगावल जाई तो 18,000 में देखे के मिल सकेला। लेकिन चलो ऑफर के बात ना करिए, 20,000 के ही बात करिए। एक और हमके फीचर देखल जाई, और ई कोनो प्रमोशन वाला वीडियो ना हो कि हम तालो के अच्छाई बताएं, अच्छाई बुराई दोनों बताए वाला बानी कि फोन कैसन बा। तो चलो भाई लोग, ई फोन के बारे में हमके सब फीचर देख ली जाए कि फोन कैसन बा। देख लो भाई लोग, सबसे पहले बात कर लिया एक डिस्प्ले के में तालो के 6.78 इंच के एगो फुल HD प्लस LTPS वाला डिस्प्ले देखे के मिली, जो कि 120 हर्ट्ज रिफ्रेश रेट के साथ बा। साथ ही में 360 हर्ट्ज टच सैंपलिंग रेट भी दिले बा, और ओकरा साथ ही 500 निट्स पीक ब्राइटनेस दिले बा, जो कि बेहद ही कम बा। देख लो भाई, डिस्प्ले ठीक ठाक बा यार, प्राइस के हिसाब से मतलब एमोलेड नहीं दिला, चलो कोनो भी दिक्कत नहीं है। लेकिन पीक ब्राइटनेस थोड़ा ज़्यादा दी, मतलब थोड़ा ब्राइटनेस एक कम लागे धूप वगैरह में ले जीव लगता है। ई तालो के बात समझे के चाहिए। 120 हर्ट्ज रिफ्रेश रेट दिले बा, जो कि ठीक ठाक ही मानल जाई। तो देख लो मतलब डिस्प्ले के मामले में डिसेंट मानल जाए, कोनो खास अच्छा नहीं है चाहे बुरा भी नहीं है। देख लो भाई लोग, जो एक प्रोसेसर बा ई बेहद ही अच्छा बा। एमे लाल बा मीडियाटेक के डायमेंसिटी 1080 वाला 5G प्रोसेसर, जो कि 6 नंबर बेस प्रोसेसर बा। और यकीनन भाई लोग, यकीन मान लो कि प्रोसेसर ठीक ठाक बा यार, डिसेंट ही लेके चल जाए। ई प्रोसेसर के कोनो खराब ई नहीं है, गेमिंग खातिर बेहद ही अच्छा बा ई दाम पे। और कोनो खास अच्छा भी नहीं है, मतलब ई मत समझ लो कि एकदम हाई लेवल तक गेमिंग ही कल जा सकता। और वैसे भी इन्फिनिक्स के फोन होता कितना गेमिंग कल जा सकता है, तू लोग बात अच्छा से जानते बारह लोग ई बात के। अगर तू लोग नहीं खलो जाना, बहुत सारा वीडियो पड़ल बा, जाकर देख सकता लो इन्फिनिक्स के बारे में यार, मजा ना आवेला भाई गेमिंग में। देख लो भाई लोग, अबे बात कर ली एक और कैमरा के, और यकीनन भाई लोग ताल के हम क्लियर एगो बात बता दी, मतलब कैमरा क्वालिटी कोनो खास एक और अच्छा नहीं है। एक और बैक में तहरा लोग के 50 MP के प्राइमरी कैमरा के साथ ही 2 MP के डेप्थ वाला और 2 MP के माइक्रो कैमरा देखे के मिले। और यकीन मान लो भाई लोग, चलो लोग तू लोग समझ लो एक वही कैमरा लागल बा। 2 MP के कैमरा कोनो भी जरूरत ना रहा, जो कि देख हमके चुतिया बनले बा। तो ये बेहद ही गलत बात बा भाई, मतलब 50 MP के प्राइमरी कैमरा तक ही ठीक हम माने। तो मतलब वो भी क्वालिटी कोनो खास अच्छा नहीं है। फ्रंट में 16 MP के सेल्फी कैमरा दिला बा, जाना क्वालिटी बेहद ही अच्छा नहीं है। और बिल्कुल भी हम केहू के ई रिकमेंड नहीं कर सकत कि तू लो भाई लोग कैमरा खातिर इन्फिनिक्स के फोन ला लो, बिल्कुल ही ना यार, बिल्कुल ना तो ना। वो कैमरा खातिर फोन बनले ही नहीं है, ये बात तू लोग समझ लो। तो ये सब बात है भाई, कैमरा क्वालिटी बेहद ही एक घटिया बा, ई दाम पे तो बेहद ही घटिया मानल जाई। देख लो भाई लोग, बैटरी बैकअप और चार्जर ना देखी जाए तो फिर मतलब ही नहीं के बनत ई फोन के बारे में कुछ जाने के। तो एमे लागल बा 5000 mAh के बैटरी, साथ ही में 33 वाट के फास्ट चार्जर के ई सपोर्ट करी। चलो लो भाई लोग, बैटरी बैकअप मानता नहीं डिसेंट बा, दिन भर के बैटरी बैकअप दे सकता। लेकिन इन्फिनिक्स के फोन में शुरू से ही एगो प्रॉब्लम रहल बा कि बैटरी बैकअप बहुत ही जल्दी 6 से 7 महीना के बाद से देखनी जा बैटरी के जो कैपेसिटी बा काफ़ी ज़्यादा घट जाला, और मतलब चार्जिंग प्रॉब्लम भी आवेला साथ ही में, और चार्जिंग भी ज़्यादा देर ना टिकेला। ई प्रॉब्लम आवेला हर एक इन्फिनिक्स के फोन में। लेकिन आजकल कंपटीशन के ज़माना में तो थोड़ा बहुत सुधार करता धीरे धीरे। अगर एमे भी सुधार के हुई तो अच्छा बात बना, तो फिर भी खराब बात बा। ऐसे भैया 6 महीना के बाद से ही फोन के परचेज करे लो, एक एक्चुअल रिजल्ट देख के यूट्यूब पे, ना तो भाई लोग ठगा जे बोलो इन्फिनिक्स के फोन बेहद ही घटिया हो। भाई लोग एमे तालो के साइड माउंटेड फिंगरप्रिंट देखे के मिल जाई, और सिंगल ही स्पीकर देखे के मिली। देखो लो साइड माउंटेड फिंगरप्रिंट चलो लो ठीक ठाक बा, डिसेंट बा यार, मतलब अच्छा बा। लेकिन सिंगल स्पीकर देला के का मतलब बनता भाई, डबल स्पीकर देला रही तो थोड़ा और भी आवाज़ लाउड रहत, लेकिन नहीं खे दिले। ई हमके बेहद ही दुखी वाला बात लागल। देख लो भाई लोग, एक और हमारा एगो चीज़ अच्छा लागल, 8256 वेरिएंट में देखे के मिलता, जो कि बेहद ही अच्छा बा यार। 8256 तू लोग भी ये बात सुनता लो कि मतलब ठीक ठाक बा यार, कोनो खराब नहीं है ना। 8256 कौन खराब बा भाई, मतलब सबसे अच्छा ये बा कि 8256 दिले बा भाई। 6256 भी दी तो हम बहुत ही ज़्यादा एक और बड़ाई करती। और कोनो भी फोन हो गया 64 GB निकाल देता, 32 GB निकाल देता भाई, को जरूरत नहीं के एप्लीकेशन ही ले लेला उतना, मतलब स्टोरेज जब खाली ना रही मोबाइल में तो क्या रखल जाए ओकरा बाद से मतलब मेमोरी भी लगा सकता लो। तो बेहद ही अच्छा ऑप्शन दिला भाई, 256 GB स्टोरेज के बेहद ही अच्छा काम कैले बा। देख लो भाई लोग, ये एगो 5G फोन है, ता लोग के पता बा। एमे तहरा लोग के 5G के 12 गो बैंड देखे के मिल जाई, साथ ही में Wi-Fi 6 देखे के मिल जाई, ब्लूटूथ 5.0 मिल जाई, डॉल 4G वोल्टी वगैरह भी देखे के मिल जाई। LPDDR4H के रैम सपोर्ट, UFS 2.2 के स्टोरेज सपोर्ट देखे के मिली। थोड़ा स्टोरेज स्लो बा, तो ये बात आप लोग के समझे के चाहिए।
देख लो भाई लोग, ज़्यादा हम घूस फेर वाला बात ना करें और फाइनल डिसीजन पे बढ़ेम ई फ़ोन के बारे में। देख लो भाई लोग, प्राइस जौन बा तो प्राइस 20,000 तो हमरा काफ़ी ज़्यादा लागल भाई। ई बात तू लोग जानते बारे लो, 20,000 बहुत भइल। मतलब प्राइस अच्छा नइखे। आईफोन खातिर तो इंतजार मत करो लोग यार, खाली प्रोसेसर खातिर नइखे लोग ले सकत। ई फ़ोन कैमरा अच्छा नइखे, साथ ही में डिस्प्ले भी कोनो खास अच्छा नइखे। तो मतलब काहे मतलब बनता एकरा खातिर इंतजार कइला के। एसे अच्छा फ़ोन लॉन्च होखे वाला बा अभी, ओके इंतजार कर लो भाई। मतलब मज़ा ना आई ई फ़ोन में। और इन्फिनिक्स के फ़ोन के हम केहू के भी रिकमेंड नहीं कर सके तू लोग ई फ़ोन के ल लो। तहार लोग के का सुझाव बा ई बात के कमेंट करके बताइलो, हम तार लोग कमेंट जरूरी पढ़ के रिप्लाई देम। देख लो भाई लोग, ई वीडियो को हम ज़्यादा लंबा ना खींचते हुए यही जाई वीडियो करत तनी समाप्त। मिलेम तहार लोग से एगो अगला वीडियो में, तब तक खातिर बाय बाय। जय हिंद, जय भारत, जय बिहार।